लोटांग वंदीन ढोयान बाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद भोज भवे रमणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना मा प्रकृति स्वभावात् करोमि यदि सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त अनंता तुलाते कसे रे स्वभावे अनंता तुलाते कसे रे नमावे अनंता मुखांचा क्षणेश गाता नमस्कार साष्टांग साईनाथा।